আসসালামু আলাইকুম প্রিয় দর্শক, আজকে আমার এই ভিডিওতে জানতে পারবেন কাশ্মীরে বাস্তবে কি ঘটনা ঘটছিল। আমরা মিডিয়াতে যা দেখতেছি এই ঘটনা সত্য নয়, খোদ ইন্ডিয়ান আর্মি এই কথা বলেছে। যারা হিন্দি বোঝেন এই ভিডিওটি তাদের জন্য অনেক কাজে আসবে। ইন্ডিয়ান এই আর্মি বলতেছে কাশ্মীরের যা ঘটেছে ভিডিও বা নিউজে যা দেখানো হচ্ছে সম্পূর্ণ আলাদা। আরেক মিডিয়াতে বলছে কাশ্মীর থেকে কাশ্মীরের যেদিন ঘটনা ঘটে ওই দিন কাশ্মীরে কোনো প্রকার নিরাপত্তা বাহিনী ছিল না। তার মানে এদের কথায় প্রমাণিত হয় ইন্ডিয়াতে যা হয়েছে কাশ্মীরের মধ্যে সব কিছুই বিজেপি সরকারের ইশারায় হয়েছে। এটাই ইন্ডিয়ান মানুষের কথার থেকে আমরা বুঝতে পারতেছি। আসুন তাহলে এই ভিডিওটি দেখি এবং এ নিয়ে কথা বলি। मैं अशोक कुमार भारतीय सेना में एक सीनियर अधिकारी हूँ। आज मैं ऐसे मुद्दे में विचार रख रहा हूँ जो मेरे विवेक पे भारी पड़ता है। पहलगाम हमला जो जनता को दिखाया गया वो पूरा सच नहीं है। हमले के समय खुफिया जानकारी की विफलता और तत्काल मीडिया की कहानी ये सभी गंभीर सवाल खड़े करती है। अपनी सेवा के वर्षों में मैंने कई ऑपरेशन देखे हैं, लेकिन ये अलग परिस्थिति थी। ये सारे साइन ये सभी एक झूठे फॉल्स फ्लैग ऑपरेशन की संभावना की ओर इशारा करते हैं। एक ऐसा हमला जो बाहर से तो आतंकवाद दिखे लेकिन वास्तव में अंदरूनी राजनीतिक उद्देश्यों को पूरा करते हैं। सबसे ज्यादा दर्दनाक बात यह थी कि हमारे सैनिक हमारे सिपाही जमीन पर पड़े थे और कई घंटों तक कोई नहीं उनको उठाने आया। ना कोई मेडिकल सहायता आई, ना कोई कमांड ऑफिसर आया। ऐसा लग रहा था ये सब कुछ पहले से ही निर्धारित हो। एक सैनिक के रूप में मेरा कर्तव्य सिर्फ सीमाओं की रक्षा करना नहीं बल्कि सच्चाई की भी रक्षा करना है। धोखे के सामने चुप रहना देशभक्ति नहीं। सच बाहर आना ही चाहिए, चाहे वो कितना भी इनकन्वीनियंट क्यों ना हो। পরবর্তীতে আরো এরকম ভিডিও নিয়ে আসব। সাবস্ক্রাইব করে চ্যানেলটির পাশে থাকবেন। আমাদের ফেসবুক পেজ ফলো দিবেন এবং ইউটিউব চ্যানেলে সাবস্ক্রাইব করার চেষ্টা করবেন। আসসালামু আলাইকুম।